सेकेंडरी स्कूल शिमला, कोकलाबाड़ी हायर सेकेंडरी स्कूल शिमला। यार पिछले से हमार भोलागांव प्राइमरी कमिटी, भोलागांव प्राइमरी कमिटी यूपीपीएल, ओमेनचेल और यूथचेल। पैकेट होगलो आधुनिक जलावायु उन्नयन परिषद, सामान्य प्राइमरी कमिटी यूपीपीएल, ओमेनचेल और यूथचेल। ओमेनचेल पेरेंट और वुमेन यूथ। यार पिछले से हमार कोकलाबाड़ी प्राइमरी कमिटी यूपीपीएल, पेरेंट यूथ वुमेन। यार पिछले से जाला प्राइमरी कमिटी यूपीपीएल, पेरेंट यूथ वुमेन। सिलवारी प्राइमरी कमिटी यूपीपीएल, पेरेंट यूथ वुमेन। यार पिछले से राबा प्राइमरी कमिटी यूथ पेरेंट। सालवारी समोता प्राइमरी, गुडलीगांव प्राइमरी, जोलागांव प्राइमरी, सांगदाराम क्लब शिमला, सांगदाराम क्लब शिमला, शिमला बाजार, डोलेसोनपा, एनके बेदबारी हाई स्कूल, गोजन ब्रह्म, एक्स एनडीपी शिमला, यूएन एकेडमी धोलागांव, उदय ब्रह्म, एक्स एनडीपी शिमला, कोकलाबाड़ी सामाखा, अनसाय आफाद, बरायग्रा बिथांमोनखौ गुबुन मोनसे लामाजों थांनो थाखाय खावलायदों। लन्चिबारि आइजो आफाद बरायग्रा बिथांमोनहा सानजाथिं लामाजों ओंखारलांनांगौ फारसे। लन्चिबारि आइजो आफाद, भालमानुर बिटा बुथ कमिटि, भालमानुर बिटा बुथ कमिटि, हाजिराफोरा गामि आफाद बरायग्रा बिथांमोनखौ फारसेथिंजाय ओंखारलांनो थाखाय खावलायदों। यार पिछले से हमार बेदबारी गामि आफाद, आधुनिक जलावो बेदबारी गामि आफाद, गोजाम बेगुरी आइजो आफाद, गोजाम बेगुरी आइजो आफाद, गुरुमारा गामि आफाद, चौधुरीपारा अलमबार बाथौ आरो सानजा, सिंग्लिबारी अनजालु आफाद, सुरुपाम बिलाइसी आइजो आफाद, उपेन्द्र ब्रह्म एमई स्कूल, बरगांव, मैखुन फिल्म प्रोडक्शन जोलागांव, डॉक्टर सानखां बसुमतारी, असिस्टेंट प्रोफेसर सालबारि कलेज, मिस्टर आगम ब्रह्म, ऑर्गेनाइजिंग सेक्रेटरी यूपीपीएल, सोमदन ब्रह्म, लन्चिबारि, माइनाव सेल्फ हेल्प ग्रुप हारांपारा, माइनाव सेल्फ हेल्प ग्रुप हारांपारा। माब्लाबा गोदै लोंनो थाखाय गोखाखौ लोंनो गोनां जायो। दा नंखायनो नैबे साननैसोआव एसे गोखाखौनो लोंग्रोनांगोन होननानै जों थि खालामदों। दा मानगोनां रायजोफोर बेखिनिखौनो बुंबाय। आरोबाव मास मोनथामनि गेजेरावनो आं फैनानै जोङो बेवहाय मिटिं खालामगोन। जुदा जुदा सेल्फ हेल्प ग्रुप आबादारि गासैजोंबो सेपारेट मिटिं खालामगोन आरो गासिबो खामानिखौ जोङो लासै लासै मावलांगोन। आं मिजिंथिदों कोकलाबारि समष्टिनि सिङाव थानाय गासैबो फोरोंगुरुफोर, प्रफेसारफोर, इन्टेलेक्चुवेलफोर बयबो जोंखौ मदद खालामगोन आरो कोकलाबारि ओनसोलाव दिनै दै खुरखानायनि माखासे जेंना दङ। आङो दाख्लैनो अफिसारफोरखौ अर्डार होदों कि जेसेबां कोकलाबारि ओनसोलाव इरोसन पइन्ट दङ बेखौ प्रजेक्ट माने स्किम बानायनायखौ स्टार्ट खालामनांगोन। आरो दाख्लैनो आङो पिडब्लिउडिखौबो बुंदों इन्जिनियारखौ जेसेबां लामा सामा गाज्रि जानानै दङ बेखौ थाबैनो थांनानै कोकलाबारि ओनसोलखौ सार्भे खालामनांगौ आरो एटलिस्ट दैलाङाव फैगौ दैलांसिम मास मोनथाम मोनब्रैल'सै गासैबो लामाखौ बानायजोबनो हानाय नङा। नाथाय जाय लामाया मानसि थांजाथारा बे लामाखौ मानसि थांनो हानाय खालामनांगौ होननानै आं दाख्लैनो अर्डार होदों। दा बिथांमोना हयथ' थाबनो फैनानै सार्भे खालामगोन। दिनैबो क्रिसमासनि बन्द, गाबोनबो बन्द, बिनि उनाव अफिसारफोरा सार्भे खालामगोन। दा नोंथांमोनाबो टाइम टु टाइम बेखौ मिथिहोनांगोन। जोङो बेवहाय समष्टिनि मोनसे अफिसबो लुगोन जेरावनोखि समष्टिनि एमसिएलए आ
जिरायनो हायो बिनि थाखाय मोनसे अफिसबो लुगोन सदराइज মই বেছিভাগ অসমীয়াতে বড়োতে ক'লো মই এইখিনি কথাই কৈছোঁ কি আমি এটা সুস্থ এটা পৰিৱেশ গঢ়িব লাগিব 18 বছৰে এটা অগণতান্ত্ৰিক চৰকাৰ আছিলে যেটো যোৱাকালি এছেম্বলি হলৰ ঘটনাটো আপোনালোকে দেখিবলৈ পাইছে তো এতিয়া আমি এটা গণতান্ত্ৰিক প্ৰক্ৰিয়াৰ মাজেৰে আগবাঢ়ি যাবলৈ বিচাৰিছোঁ যোৱা সময়ত হয় শাসনত থকা মানুহবিলাকৰ অপশাসনৰ কাৰণে দুৰ্নীতিৰ কাৰণে আৰু সিস্টেমেটিক্যালি ভালকৈ শাসন ভাৰটো চলাই নিব নোৱাৰাৰ কাৰণে বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত অবিশ্বাস এটা আৰম্ভ হৈছিল এই অবিশ্বাস যেটো চিন্তা আৰম্ভ হৈছিল এটো দূৰ কৰি পেলাই এইবাৰৰ নিৰ্বাচনটো এটা ঐতিহাসিক নিৰ্বাচন যে ঐতিহাসিক নিৰ্বাচনৰ দ্বাৰা আমাৰ অঞ্চলত বড়ো অবড়ো এই সংঘাতবিলাক সমাপ্ত হৈ গ'ল এতিয়া আমাৰ তিনিটা দল মিলি ইউপিপিএল বিজেপি আৰু জিএসপি মিলি ইয়াত চৰকাৰ গঠন কৰা হৈছে আৰু এই চৰকাৰখনে সকলো জাতি জনগোষ্ঠীক লৈ পেলাই আগুৱাই যাবৰ কাৰণে আমি চিন্তা চৰ্চা কৰিছো গতিকে যি সকলে আজি বিপিএফৰ শাসনকালত ভয় কৰিছিলে শংকা কৰিছিলে সন্দেহ কৰিছিলে আমি কিবা পাম নে নাপাম এই সন্দেহবিলাক আপোনালোকে দূৰ কৰক আমি ভাৰতীয় নাগৰিক আমি অসমৰ বাসিন্দা আমি বিটিআৰৰ বাসিন্দা এই অসম চৰকাৰ আমাৰ এই ভাৰত চৰকাৰ আমাৰ বিটিআৰ চৰকাৰ আমাৰে চৰকাৰ আৰু ইয়াত বিভিন্ন জনগোষ্ঠীৰ যিমান অধিকাৰ আছে আপোনাৰো ইমান অধিকাৰ আছে সকলো জনগোষ্ঠীৰ অধিকাৰ আছে আৰু এই অধিকাৰখিনি সাব্যস্ত কৰিবলৈ আপুনিও একখোজ আগুৱাই আহিব লাগিব আৰু আমিও আপোনালোকক যিখিনি স্পেচ দিব লাগে সেইখিনি আমি দিব লাগিব আৰু আজি এই যে মিলিজুলি এটা চৰকাৰ হৈছে এই চৰকাৰখনে সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ আশা আকাংক্ষা পূৰণ কৰিবলৈ আমাৰ অঞ্চলত যদি কোনোবা হিংসা কৰিব বিচাৰিছে কোনোবা যদি অসামাজিক কাম কাজত এতিয়াও চিন্তা কৰিছে তেখেতসকলে আৰু বিদায় লোৱাই ভাল এই অঞ্চলত থাকিব নালাগে আমি দুৰ্নীতি ভ্ৰষ্টাচাৰ হিংসা আমি নিবিচাৰো 30-40 বছৰে আমাৰ মানুহবিলাকে বৰ হিংসাৰ বলি হৈছে বিভিন্ন কষ্ট পাইছে গতিকে ইয়াৰ পৰা যদি আমি পৰিত্ৰাণ পাব লাগে আমি কোনো কাৰণত 1% কোনো হিংসাটো যাতে কোনো সহ্য নকৰে মানে মই মাৰপিট কৰিবলৈ দিয়া নাই আমাৰ পৰা হিংসাটো পৰিহাৰ কৰিব লাগিব আজি জনগোষ্ঠীবিলাকৰ ভাষা সংস্কৃতি লৈ পেলাই চিন্তা হৈ আছে আমাৰ ভাষা কি হ'ব আমাৰ সংস্কৃতি কি হ'ব সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ ভাষা সংস্কৃতি ৰক্ষণাবেক্ষণ দিয়াৰ স্বাৰ্থতে বিটিআৰ অঞ্চলত এখনকৈ আমি ডেভেলপমেন্ট বোৰ্ড গঠন কৰিম বুলি কৈছো আৰু সেই ডেভেলপমেন্ট বোৰ্ডটো আমাৰ ফাৰ্স্ট এছেম্বলি সেশন যেতিয়া ফুল প্লেজেড বহিব ইয়াতে আমি এই বিলটো পাছ কৰিম আৰু ইয়াৰ পিছত এটা জনগোষ্ঠীৰ এটা বোৰ্ড গঠন কৰা আৰম্ভ কৰিম তো সেই কাৰণে মই দীঘলীয়া